बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सारा करियां सतार जी जो आहे आगो आलमन। हर शइ मथे हले हुकुम संदस जेकी मंझ जहानन। वो जान बनाया जल जलालहू जोड़े जुदा जुदा जगन। कुदरत रखी करीम उन में ऐं अजब अंदाज़न। वो मिठा जेके आ मालिक खे तिन खां वठे इम्तिहान अजबन। वो मिठा जेके मालिक खे तिन खां वठे इम्तिहान अजबन। मिठा जेके ओ मालिक खे तिन खां वठे इम्तिहान अजबन। ऐ मिठा जेके मालिक खे तिन खां वठे इम्तिहान अजबन। से कहीं आया करबल में इमाम पाक चवन। मुकर करे घुराऊं इमामन खे वो मूज़ी मुनकरन। से उते फिरी विया फिरियल घणी लाल घणी यज़ीद जे लाल चल। वेड़ शुरू कयाऊं वीर सां जोटी जंग जू फियल। एक सो बुधो आ करबल जो मोमन डेई कनन। बुधो करबल जो मोमन डेई कन। बुधो ओ करबल जो मोमन डेई कन। सबदा करबल जो मोमन डेई कन। उन में आई हुई आरियाणी जा खोलींदी रही खीमन। पो खूफी कैद करे हलिया वो शाम जे मुल्कन। आणे जेल ज़िंदान में बंद कयाऊं पाक मैसूमन। हिक उञ बुख जी आतश ॿियो फटकियो हो फटल। तिन जे लुड़कन लहरूं कयूं है अला अखियूं जी अझुरन। लुड़कन लारो कयो अखियूं जी अझुरन। तंहिंजे लुड़कन ओ नारो कयो अखियूं जी अझुरन। तिन जे लुड़कन लहरूं कयूं अखियूं जी अझुरन। सकीना सगीर बीमार हुई बेहोश थियस बदन। तैं उसकारियो थे अली असगर लां जा कुॾाईंदी हुयसि कछड़न। आंद मांद कयाई थे
अजाई जा समदी हुई बाबे जे सीनल सासुडका भरी दिए सारी रात हुई ओ विहाई वेलन सदका भरी दी सजी रात हुई अला विहाई दे वेलन सदका भरी दे वो सजी रात हुई वो विहाई दे वरहल सासुडका भरी दी सारी रात हुई वियाही थे वेनल तंहिंजा हीणा आवाज़ थे आया वो सवे सवेस कंदन सारो थी घणू राणी कयाई थे दाऊं दर्द वंदन से सुनी पहरेदार या यजीज वट उन्हीं वक्तन तबार रोए तो ज़ंदान में वो तरे तरे जे तवारन असी चौकी न ॾींदासी इन चौक में चोई गर्दन में चौक में ना चोहे गर्दन असी चौकी न ॾींदासीं पोइ इन चौक में मजाई जो गर्दन चौकी न ॾींदासी नहीं चौक में चो गर्दन पो घुरायो यजीज़ इमाम ज़ैनुल आबिदीन खे चयाई अहिड़े अखरन त तुंहिंजे काफ़िले में ॿार थो रोए मुंहिंजा पहरेदार तंग था थियनि उन्हीअ खे अलॻि करे अची इमाम तूं जुदा कए जायल तॾहिं इमाम चयो यज़ीद खे अहिड़े अल्फाज़न इमाम चयो यज़ीद खे वो एड़न अल्फाज़ वो इमाम चयो यज़ीद खे अहिड़नि अल्फाज़न तैया भेण आहे मुंहिंजी जा तड़पे थी का तकलीफ़न सा कीअं परे करियां पाण खां छॾ ज़ालिम ज़ुल्मन तॾहिं कावड़ मां यज़ीद चयो अहिड़नि अल्फाज़न त तूं आहीं मुंहिंजा हाशिमन न त मोकिलींदसि माण्हू मुंहिंजा जो खणी वेंदासि मिंटल तॾहिं जल्दी करियो जी जलूं सकीना खे साफ़ वॻो पहरायो पलकन पोइ खयो भाऊ भेण खे पाए भाकरन भाई
खे पाए भाकरन आणे छॾियाई अकेलीअ कोठीअ में जंहिंखे ज़िंदान चवनि उते चिंबड़न लॻी भाव खे पाए भाकरन अची चयाई ज़ैनल आबिदीन शाह खे ओ अहिड़नि तरीक़ल टमाठ थी आहे ज़िंदान में शायदि मासूम वेई वतन वो माठ थी वई ज़िंदान में अला शायद मासूम वई बि वतन ॿियो माठ थी वई ॿियार वो ज़िंदान में हो वई मासूम वतन माठ थी वई आहे ज़िंदान में शायदि मासूम वेई वतन पोइ आबदो चंगारूं ॾेई आयो ज़िंदान जे हदनि लाश खणी लालण जो ओ पशुअ जो मंझपल पाक हरमल आ मालिक गुलाम हैदर शाह खे कर रहमत नसीबन चो सलवा तू मुहम्मद करीम ते ऐं दाह में दरूदन विया पर वञल से ईमान सां कलमू पाक